विघ्नेश्वर अष्टोत्तरशतनामावलिः। ॐ विनायकाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गौरीपुत्राय नमः। ॐ गणेश्वराय नमः। ॐ स्कन्दाग्रजाय नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ पूषाय नमः। ॐ दक्षाय नमः। ॐ अध्यक्षाय नमः। ॐ द्विजप्रियाय नमः। ॐ अग्निगर्भच्छिदे नमः। ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः। ॐ वाणीप्रदाय नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ शर्वतनयाय नमः। ॐ शर्वरीप्रियाय नमः। ॐ सर्वात्मकाय नमः। ॐ सृष्टिकर्त्रे नमः। ॐ देवानेकार्चिताय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ शुद्धाय नमः। ॐ बुद्धिप्रदाय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ ब्रह्मचारिणे नमः। ॐ गजाननाय नमः। ॐ वैमातुराय नमः। ॐ मुनिस्तुत्याय नमः। ॐ भक्तविघ्नविनाशकाय नमः। ॐ एकदन्ताय नमः। ॐ चतुर्बाहवे नमः। ॐ चतुराय नमः। ॐ शक्तिसंयुताय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ शूर्पकर्णाय नमः। ॐ हरिब्रह्मविदे नमः। ॐ उत्तमाय नमः। ॐ कालाय नमः। ॐ ग्रहपतये नमः। ॐ कामिने नमः। ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः। ॐ पाशाङ्कुशधराय नमः। ॐ चण्डाय नमः। ॐ गुणातीताय नमः। ॐ निरञ्जनाय नमः। ॐ अकल्मषाय नमः। ॐ स्वयं सिद्धाय नमः। ॐ सिद्धार्चितपदाम्बुजाय नमः। ॐ बीजापूरफलासक्ताय नमः। ॐ वरदाय नमः। ॐ शाश्वताय नमः। ॐ कृतिने नमः। ॐ द्विजप्रियाय नमः। ॐ वीतभयाय नमः। ॐ गदिने नमः। ॐ चक्रिणे नमः। ॐ इक्षुचापधृते नमः। ॐ श्रीदायिने नमः। ॐ अजाय नमः। ॐ उत्पलकराय नमः। ॐ श्रीपतये नमः। ॐ स्तुतिहर्षिताय नमः। ॐ कुलाद्रिभेदिने नमः। ॐ जटिलाय नमः। ॐ कलिकल्मषनाशनाय नमः। ॐ चन्द्रचूडामणये नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ पापहारिणे नमः। ॐ समाहिताय नमः। ॐ आश्रितश्रीकराय नमः। ॐ सौम्याय नमः। ॐ भक्तवाञ्छितदायकाय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ कैवल्यसुखदाय नमः। ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः। ॐ ज्ञानिने नमः। ॐ दयायुताय नमः। ॐ दान्ताय नमः। ॐ ब्रह्मण्याय नमः। ॐ द्वेषविवर्जिताय नमः। ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः। ॐ श्रीकण्ठाय नमः। ॐ विबुधेश्वराय नमः। ॐ रमार्चिताय नमः। ॐ विधिने नमः। ॐ नागराजयज्ञोपवीतिने नमः। ॐ स्थूलकण्ठाय नमः। ॐ स्वयंकर्त्रे नमः। ॐ सामघोषप्रियाय नमः। ॐ पराय नमः। ॐ स्थूलतुण्डाय नमः। ॐ अग्रणये नमः। ॐ धीराय नमः। ॐ वागीशाय नमः। ॐ सिद्धिदायकाय नमः। ॐ दूर्वाबिल्वप्रियाय नमः। ॐ अव्यक्तमूर्तये नमः। ॐ अद्भुतमूर्तये नमः।
ॐ शैलेन्द्रतनुजोत्सङ्गखेलनोत्सुकमानसाय नमः। ॐ स्वलावण्यसुधासारजितमन्मथविग्रहाय नमः। ॐ समस्तजगदाधाराय नमः। ॐ मायाविने नमः। ॐ मूषकवाहनाय नमः। ॐ हृष्टाय नमः। ॐ तुष्टाय नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। श्रीविष्णुष्टोत्तरशतनामावलिः। ॐ विष्णवे नमः। ॐ जिष्णवे नमः। ॐ वषट्काराय नमः। ॐ देवदेवाय नमः। ॐ वृषाकपये नमः। ॐ दीनबन्धवे नमः। ॐ आदिदेवाय नमः। ॐ अदितेसुताय नमः। ॐ पुण्डरीकाय नमः। ॐ परानन्दाय नमः। ॐ परमात्मने नमः। ॐ परात्पराय नमः। ॐ परसुधारिणे नमः। ॐ विश्वात्मने नमः। ॐ कृष्णाय नमः। ॐ कलिमलापहारिणे नमः। ॐ कौस्तुभोद्भासितोरस्काय नमः। ॐ नराय नमः। ॐ नारायणाय नमः। ॐ हरये नमः। ॐ हराय नमः। ॐ हरप्रियाय नमः। ॐ स्वामिने नमः। ॐ वैकुण्ठाय नमः। ॐ विश्वतोमुखाय नमः। ॐ हृषीकेशाय नमः। ॐ अप्रमेयाय नमः। ॐ आत्मने नमः। ॐ वराहाय नमः। ॐ धरणीधराय नमः। ॐ धर्मेशाय नमः। ॐ धरणीनाथाय नमः। ॐ ध्येयाय नमः। ॐ धर्मभृताम्बराय नमः। ॐ सहस्रशीर्षाय नमः। ॐ पुरुषाय नमः। ॐ सहस्राक्षाय नमः। ॐ सहस्रपदे नमः। ॐ सर्वगाय नमः। ॐ सर्वविदे नमः। ॐ शर्वाय नमः। ॐ शरण्याय नमः। ॐ साधुवल्लभाय नमः। ॐ कौसल्यानन्दनाय नमः। ॐ श्रीमते नमः। ॐ रक्षः कुलविनाशकाय नमः। ॐ जगत्कर्त्रे नमः। ॐ जगद्धर्त्रे नमः। ॐ जगज्जेत्रे नमः। ॐ जनार्तिहराय नमः। ॐ जानकीवल्लभाय नमः। ॐ देवाय नमः। ॐ जयरूपाय नमः। ॐ जलेश्वराय नमः। ॐ क्षीराब्धिवासिने नमः। ॐ क्षीराब्धितनया वल्लभाय नमः। ॐ शेषशायिने नमः। ॐ पन्नगारिवाहनाय नमः। ॐ इष्टरश्रवसे नमः। ॐ माधवाय नमः। ॐ मधुरानाथाय नमः। ॐ मुकुन्दाय नमः। ॐ मोहनाशनाय नमः। ॐ दैत्यारये नमः। ॐ पुण्डरीकाक्षाय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ मधुसूदनाय नमः। ॐ सोमसूर्याग्निनयनाय नमः। ॐ नृसिंहाय नमः। ॐ भक्तवत्सलाय नमः। ॐ नित्याय नमः। ॐ निरामयाय नमः। ॐ शुद्धाय नमः। ॐ नरदेवाय नमः। ॐ जगत्प्रभवे नमः। ॐ हयग्रीवाय नमः। ॐ जितरिपवे नमः। ॐ उपेन्द्राय नमः। ॐ रुक्मिणीपतये नमः। ॐ सर्वदेवमयाय नमः। ॐ श्रीशाय नमः। ॐ सर्वाधाराय नमः। ॐ सनातनाय नमः। ॐ सौम्याय नमः। ॐ सौम्यप्रदाय नमः। ॐ स्रष्ट्रे नमः।
ॐ विश्वक्सेनाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ यशोदातनयाय नमः ॐ योगाय नमः ॐ योगशास्त्रपरायणाय नमः ॐ रुद्रात्मकाय नमः ॐ रुद्रमूर्तये नमः ॐ राघवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ अतुलतेजसे नमः ॐ दिव्याय नमः ॐ सर्वपापहराय नमः ॐ पुण्याय नमः ॐ अमिततेजसे नमः ॐ दुःखनाशनाय नमः ॐ दारिद्र्यनाशनाय नमः ॐ दौर्भाग्यनाशनाय नमः ॐ सुखवर्धनाय नमः ॐ सर्वसम्पत्कराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ महापातकनाशनाय नमः श्रीशिवाष्टोत्तरशतनामावलिः ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिलिष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारये नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषाङ्काय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्धर्षाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ गिरिशाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवाससे नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमथाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थानवे नमः ॐ महिर्बुद्ध्याय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ खण्डपरशवे नमः ॐ अजाय नमः ॐ पाशविमोचकाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपतये नमः
ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरये नमः ॐ पूषदन्तभिदे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ दक्षाध्वरहराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः। श्रीपार्वत्यष्टोत्तरशतनामावलिः। ॐ पार्वत्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ जगन्मात्रे नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ लोकजनन्यै नमः ॐ सर्वदेवाधिदेवतायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ परमायै नमः ॐ ईशायै नमः ॐ नगेन्द्रतनयायै नमः ॐ सत्यै नमः ॐ ब्रह्मचारिण्यै नमः ॐ शर्वाण्यै नमः ॐ देवमात्रे नमः ॐ त्रिलोचन्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ रौद्र्यै नमः ॐ कालरात्र्यै नमः ॐ तपस्विन्यै नमः ॐ शिवदूत्यै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ चामुण्डायै नमः ॐ विष्णुसोदर्यै नमः ॐ चित्कलायै नमः ॐ चिन्मयाकारायै नमः ॐ महिषासुरमर्दन्यै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ कालरूपायै नमः ॐ गिरिजायै नमः ॐ मेनकात्मजायै नमः ॐ भवान्यै नमः ॐ मातृकायै नमः ॐ महागौर्यै नमः ॐ रमायै नमः ॐ रामायै नमः ॐ शुचिस्मितायै नमः ॐ ब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ राज्यलक्ष्म्यै नमः ॐ शिवप्रियायै नमः ॐ नारायण्यै नमः ॐ महाशक्त्यै नमः ॐ नवोढायै नमः ॐ भाग्यदायिन्यै नमः ॐ अन्नपूर्णायै नमः ॐ सदानन्दायै नमः ॐ यौवनायै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ अज्ञानशुद्ध्यै नमः ॐ ज्ञानगम्यायै नमः ॐ नित्यायै नमः ॐ नित्यस्वरूपिण्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ कमलाकारायै नमः ॐ रक्तवर्णायै नमः ॐ विरूपाक्ष्यै नमः ॐ वीराराधितायै नमः ॐ हेमाभासायै नमः ॐ सृष्टिरूपायै नमः ॐ सृष्टिसंहारकारिण्यै नमः ॐ रञ्जनायै नमः ॐ यौवनाकारायै नमः ॐ परमेशप्रियायै नमः ॐ परायै नमः ॐ पुष्पिण्यै नमः ॐ पुष्पाकारायै नमः ॐ पुरुषार्थप्रदायिन्यै नमः ॐ महारूपायै नमः ॐ महारौद्र्यै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ वामदेव्यै नमः ॐ वरदायै नमः ॐ भयनाशिन्यै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ वचन्यै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ विश्वतोषिण्यै नमः ॐ वर्धनीयायै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ कुलसम्पत्प्रदायिन्यै नमः ॐ आर्तदुःखच्छेददक्षायै नमः ॐ अम्बायै नमः ॐ निखिलयोगिन्यै नमः ॐ सदा पुरस्थायिन्यै नमः ॐ तरोर्मूलतलङ्गतायै नमः ॐ हरवासमायुक्तमुनिमोक्षपरायणायै नमः ॐ धराधरभवायै नमः ॐ मुक्तायै नमः ॐ वरमन्त्रायै नमः ॐ वरयन्त्रायै नमः ॐ करप्रदायै नमः ॐ कल्याण्यै नमः ॐ वाग्भव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ क्लीङ्कारिण्यै नमः ॐ संविदे नमः ॐ ईश्वर्यै नमः ॐ ह्रीङ्कारबीजायै नमः
ఓం శాంభవ్యై నమః ఓం ప్రణవాత్మికాయై నమః ఓం శ్రీ మహాగౌర్యై నమః. శ్రీలక్ష్మీ అష్టోత్తర శతనామావళిః. ఓం ప్రకృత్యై నమః ఓం వికృత్యై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం సర్వభూతహితప్రదాయై నమః ఓం శ్రద్ధాయై నమః ఓం విభూత్యై నమః ఓం సురభ్యై నమః ఓం పరమాత్మికాయై నమః ఓం వాచే నమః ఓం పద్మాలయాయై నమః ఓం పద్మాయై నమః ఓం శుచ్యై నమః ఓం స్వాహాయై నమః ఓం స్వధాయై నమః ఓం సుధాయై నమః ఓం ధన్యాయై నమః ఓం హిరణ్మయ్యై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః ఓం నిత్యపుష్టాయై నమః ఓం విభావర్యై నమః ఓం ఆదిత్యై నమః ఓం దిత్యై నమః ఓం దీప్తాయై నమః ఓం వసుధాయై నమః ఓం వసుధారిణ్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం కాంతాయై నమః ఓం కామాక్ష్యై నమః ఓం క్రోధ సంభవాయై నమః ఓం అనుగ్రహప్రదాయై నమః ఓం బుద్ధ్యై నమః ఓం అనఘాయై నమః ఓం హరివల్లభాయై నమః ఓం అశోకాయై నమః ఓం అమృతాయై నమః ఓం దీప్తాయై నమః ఓం లోకశోక వినాశిన్యై నమః ఓం ధర్మనిలయాయై నమః ఓం కరుణాయై నమః ఓం లోకమాత్రే నమః ఓం పద్మప్రియాయై నమః ఓం పద్మహస్తాయై నమః ఓం పద్మాక్ష్యై నమః ఓం పద్మసుందర్యై నమః ఓం పద్మోద్భవాయై నమః ఓం పద్మముఖ్యై నమః ఓం పద్మనాభప్రియాయై నమః ఓం రమాయై నమః ఓం పద్మమాలాధరాయై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం పద్మిన్యై నమః ఓం పద్మగంధిన్యై నమః ఓం పుణ్యగంధాయై నమః ఓం సుప్రసన్నాయై నమః ఓం ప్రసాదాభిముఖ్యై నమః ఓం ప్రభాయై నమః ఓం చంద్రవదనాయై నమః ఓం చంద్రాయై నమః ఓం చంద్రసహోదర్యై నమః ఓం చతుర్భుజాయై నమః ఓం చంద్రరూపాయై నమః ఓం ఇందిరాయై నమః ఓం ఇందుశీతలాయై నమః ఓం ఆహ్లాదజనన్యై నమః ఓం పుష్ట్యై నమః ఓం శివాయై నమః ఓం శివకర్యై నమః ఓం సత్యై నమః ఓం విశ్వజనన్యై నమః ఓం పుష్ట్యై నమః ఓం దారిద్ర్యనాశిన్యై నమః ఓం ప్రీతిపుష్కరిణ్యై నమః ఓం శాంతాయై నమః ఓం శుక్లమాల్యాంబరాయై నమః ఓం శ్రియై నమః ఓం భాస్కర్యై నమః ఓం బిల్వనిలయాయై నమః ఓం వరారోహాయై నమః ఓం యశస్విన్యై నమః ఓం వసుంధరాయై నమః ఓం ఉదారాంగాయై నమః ఓం హరిణ్యై నమః ఓం హేమమాలిన్యై నమః ఓం ధనధాన్యకర్యై నమః ఓం సిద్ధ్యై నమః ఓం స్త్రైణ సౌమ్యాయై నమః ఓం శుభప్రదాయై నమః ఓం నృపవేశ్మగతానందాయై నమః ఓం వరలక్ష్మ్యై నమః ఓం వసుప్రదాయై నమః ఓం శుభాయై నమః ఓం హిరణ్యప్రాకారాయై నమః ఓం సముద్రతనయాయై నమః ఓం జయాయై నమః ఓం మంగళాయై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం విష్ణువక్షస్థలస్థితాయై నమః ఓం విష్ణుపత్న్యై నమః ఓం ప్రసన్నాక్ష్యై నమః ఓం నారాయణ సమాశ్రితాయై నమః ఓం దారిద్ర్యధ్వంసిన్యై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం సర్వోపద్రవవారిణ్యై నమః ఓం నవదుర్గాయై నమః ఓం మహాకాళ్యై నమః ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయై నమః ఓం త్రికాలజ్ఞాన సంపన్నాయై నమః ఓం భువనేశ్వర్యై నమః.
आञ्जनेयाष्टोत्तरशतनामावलिः। ॐ आञ्जनेयाय नमः। ॐ महावीराय नमः। ॐ हनुमते नमः। ॐ मारुतात्मजाय नमः। ॐ तत्त्वज्ञानप्रदाय नमः। ॐ सीतादेवी मुद्राप्रदायकाय नमः। ॐ अशोकवनिकाच्छेत्रे नमः। ॐ सर्वमायाविभञ्जनाय नमः। ॐ सर्वबन्धविमोक्त्रे नमः। ॐ रक्षोविध्वंसकारकाय नमः। ॐ परविद्यापरिहाराय नमः। ॐ परशौर्यविनाशनाय नमः। ॐ परमन्त्रनिराकर्त्रे नमः। ॐ परयन्त्रप्रभेदकाय नमः। ॐ सर्वग्रहविनाशिने नमः। ॐ भीमसेनसहायकृते नमः। ॐ सर्वदुःखहराय नमः। ॐ सर्वलोकचारिणे नमः। ॐ मनोजवाय नमः। ॐ पारिजातद्रुमूलस्थाय नमः। ॐ सर्वमन्त्रस्वरूपिणे नमः। ॐ सर्वतन्त्रस्वरूपिणे नमः। ॐ सर्वयन्त्रात्मकाय नमः। ॐ कपीश्वराय नमः। ॐ महाकायाय नमः। ॐ सर्वरोगहराय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ बलसिद्धिकराय नमः। ॐ सर्वविद्यासम्पत्प्रदायकाय नमः। ॐ कपिसेनानायकाय नमः। ॐ भविष्यच्चतुराननाय नमः। ॐ कुमारब्रह्मचारिणे नमः। ॐ रत्नकुण्डलदीप्तिमते नमः। ॐ सञ्चलद्वालसन्नद्धलम्बमानसिकोज्ज्वलाय नमः। ॐ गन्धर्वविद्यातत्त्वज्ञाय नमः। ॐ महाबलपराक्रमाय नमः। ॐ कारागृहविमोक्त्रे नमः। ॐ शृङ्खलाबन्धमोचकाय नमः। ॐ सागरोत्तारकाय नमः। ॐ प्राज्ञाय नमः। ॐ रामदूताय नमः। ॐ प्रतापवते नमः। ॐ वानराय नमः। ॐ केसरीसुताय नमः। ॐ सीताशोकनिवारणाय नमः। ॐ अञ्जनागर्भसम्भूताय नमः। ॐ बालार्कसदृशाननाय नमः। ॐ विभीषणप्रियकराय नमः। ॐ दशग्रीवकुलान्तकाय नमः। ॐ लक्ष्मणप्राणदात्रे नमः। ॐ वज्रकायाय नमः। ॐ महाद्युतये नमः। ॐ चिरञ्जीविने नमः। ॐ रामभक्ताय नमः। ॐ दैत्यकार्यविघातकाय नमः। ॐ अक्षहन्त्रे नमः। ॐ काञ्चनाभाय नमः। ॐ पञ्चवक्त्राय नमः। ॐ महातपसे नमः। ॐ लङ्घिणीभञ्जनाय नमः। ॐ श्रीमते नमः। ॐ सिंहिकाप्राणभञ्जनाय नमः। ॐ गन्धमादनशैलस्थाय नमः। ॐ लङ्कापुरविदाहकाय नमः। ॐ सुग्रीवसचिवाय नमः। ॐ धीराय नमः। ॐ शूराय नमः। ॐ दैत्यकुलान्तकाय नमः। ॐ सुरार्चिताय नमः। ॐ महातेजसे नमः। ॐ रामचूडामणिप्रदाय नमः। ॐ कामरूपाय नमः। ॐ पिङ्गलाक्षाय नमः। ॐ वाध्यमैनाकपूजिताय नमः। ॐ कबलीकृतमार्ताण्डमण्डलाय नमः। ॐ विजितेन्द्रियाय नमः। ॐ रामसुग्रीवसन्धात्रे नमः। ॐ महारावणमर्दनाय नमः। ॐ स्फटिकाभाय नमः। ॐ वागधीशाय नमः। ॐ नवव्याकृतिपण्डिताय नमः। ॐ चतुर्बाहवे नमः। ॐ दीनबन्धवे नमः। ॐ महात्मने नमः। ॐ भक्तवत्सलाय नमः। ॐ सञ्जीवननगाहर्त्रे नमः। ॐ शुचये नमः। ॐ वाग्मिने नमः।
ॐ दृढव्रताय नमः। ॐ कालनेमिप्रमथनाय नमः। ॐ हरिमर्कटमर्कटाय नमः। ॐ दान्ताय नमः। ॐ शान्ताय नमः। ॐ प्रसन्नात्मने नमः। ॐ शतकण्ठमदापहृते नमः। ॐ योगिने नमः। ॐ रामकथालोलाय नमः। ॐ सीतान्वेषणपण्डिताय नमः। ॐ वज्रदंष्ट्राय नमः। ॐ वज्रनखाय नमः। ॐ रुद्रवीर्यसमुद्भवाय नमः। ॐ इन्द्रजित्प्रहितामोघब्रह्मास्त्रनिवारकाय नमः। ॐ पार्थध्वजाग्रसंवासिने नमः। ॐ शरपञ्जरभेदकाय नमः। ॐ दशबाहवे नमः। ॐ लोकपूज्याय नमः। ॐ जाम्बवत्प्रीतिवर्धनाय नमः। ॐ सीतासमेत श्रीरामपादसेवाधुरन्धराय नमः। श्रीवेङ्कटेश्वराष्टोत्तरशतनामावलिः। ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः। ॐ श्रीनिवासाय नमः। ॐ लक्ष्मीपतये नमः। ॐ अनामयाय नमः। ॐ अमृतांशाय नमः। ॐ जगद्वन्द्याय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ शाश्वताय नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ शेषाद्रिनिलयाय नमः। ॐ देवाय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ मधुसूदनाय नमः। ॐ अमृताय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ कृष्णाय नमः। ॐ श्रीहरये नमः। ॐ ज्ञानपञ्जराय नमः। ॐ श्रीवत्सवक्षसे नमः। ॐ सर्वेशाय नमः। ॐ गोपालाय नमः। ॐ पुरुषोत्तमाय नमः। ॐ गोपीश्वराय नमः। ॐ परस्मै ज्योतिषे नमः। ॐ वैकुण्ठपतये नमः। ॐ अव्ययाय नमः। ॐ सुधातनवे नमः। ॐ यादवेन्द्राय नमः। ॐ नित्ययौवनरूपवते नमः। ॐ चतुर्वेदात्मकाय नमः। ॐ विष्णवे नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ पद्मिनीप्रियाय नमः। ॐ धरापतये नमः। ॐ सुरपतये नमः। ॐ निर्मलाय नमः। ॐ देवपूजिताय नमः। ॐ चतुर्भुजाय नमः। ॐ चक्रधराय नमः। ॐ त्रिधाम्ने नमः। ॐ त्रिगुणाश्रयाय नमः। ॐ निर्विकल्पाय नमः। ॐ निष्कलङ्काय नमः। ॐ निरातङ्काय नमः। ॐ निरञ्जनाय नमः। ॐ निराभासाय नमः। ॐ नित्यतृप्ताय नमः। ॐ निरुपद्रवाय नमः। ॐ निर्गुणाय नमः। ॐ गदाधराय नमः। ॐ शाङ्गपाणये नमः। ॐ नन्दकिने नमः। ॐ अनेकमूर्तये नमः। ॐ अव्यक्ताय नमः। ॐ कटिहस्ताय नमः। ॐ वरप्रदाय नमः। ॐ अनेकात्मने नमः। ॐ दीनबन्धवे नमः। ॐ आर्तलोकाभयप्रदाय नमः। ॐ आकाशराजवरदाय नमः। ॐ योगिहृत्पद्ममन्दिराय नमः। ॐ दामोदराय नमः। ॐ जगत्पालाय नमः। ॐ पापघ्नाय नमः। ॐ भक्तवत्सलाय नमः। ॐ त्रिविक्रमाय नमः। ॐ शिंशुमाराय नमः। ॐ जटामकुटशोभिताय नमः। ॐ शङ्खमध्योल्लसन्मञ्जुकिङ्गिण्याजयकरण्डकाय नमः। ॐ नीलमेघश्यामतनवे नमः। ॐ बिल्वपत्रार्चनप्रियाय नमः। ॐ जगद्व्यापिने नमः। ॐ जगत्कर्त्रे नमः। ॐ जगत्साक्षिणे नमः। ॐ जगत्पतये नमः। ॐ चिन्तितार्थप्रदायकाय नमः।
ॐ जिष्णवे नमः ॐ दाशार्हाय नमः ॐ दशरूपवते नमः ॐ देवकीनन्दनाय नमः ॐ शौरये नमः ॐ हयग्रीवाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ कन्याश्रवणतारेड्याय नमः ॐ पीताम्बरधराय नमः ॐ अनघाय नमः ॐ वनमालिने नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ मृगयासक्तमानसाय नमः ॐ अश्वारूढाय नमः ॐ खड्गधारिणे नमः ॐ धनार्जनसमुत्सुकाय नमः ॐ घनसारलसन्मध्यकस्तूरीतिलकोज्ज्वलाय नमः ॐ सच्चिदानन्दरूपाय नमः ॐ जगन्मङ्गलदायकाय नमः ॐ यज्ञरूपाय नमः ॐ यज्ञभोक्त्रे नमः ॐ चिन्मयाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परमार्थप्रदाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ दोर्दण्डविक्रमाय नमः ॐ परात्पराय नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ श्रीविभवे नमः ॐ जगदीश्वराय नमः। श्रीसरस्वत्यष्टोत्तरशतनामावलिः। ॐ सरस्वत्यै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ महामायायै नमः ॐ वरप्रदायै नमः ॐ श्रीप्रदायै नमः ॐ पद्मनिलयायै नमः ॐ पद्माक्ष्यै नमः ॐ पद्मवक्त्रायै नमः ॐ शिवानुजायै नमः ॐ पुस्तकहस्तायै नमः ॐ ज्ञानमुद्रायै नमः ॐ रमायै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ महापातकनाशिन्यै नमः ॐ महाश्रयायै नमः ॐ मालिन्यै नमः ॐ महाभोगायै नमः ॐ महाभुजायै नमः ॐ महाभायै नमः ॐ महोत्साहायै नमः ॐ दिव्याङ्गायै नमः ॐ सुरवन्दितायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ महापाशायै नमः ॐ महाकारायै नमः ॐ महाङ्कुशायै नमः ॐ पीतायै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वायै नमः ॐ विद्युन्मालायै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ चन्द्रिकायै नमः ॐ चन्द्रलेखाविभूषितायै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सुरसायै नमः ॐ देव्यै नमः ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः ॐ वाग्देव्यै नमः ॐ वसुधायै नमः ॐ तीव्रायै नमः ॐ महाभद्रायै नमः ॐ भोगदायै नमः ॐ भारत्यै नमः ॐ भामायै नमः ॐ गोविन्दायै नमः ॐ गोमत्यै नमः ॐ जटिलायै नमः ॐ विन्ध्यावासायै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ सकलविद्याधिदेवतायै नमः ॐ ब्राह्म्यै नमः ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः ॐ सौदामिन्यै नमः ॐ सुधामूर्तये नमः ॐ सुभद्रायै नमः ॐ सुरपूजितायै नमः ॐ सुवासिन्यै नमः ॐ सुनासायै नमः ॐ विनिद्रायै नमः ॐ पद्मलोचनायै नमः ॐ विद्यारूपायै नमः ॐ संसारसागरतारिण्यै नमः ॐ ब्रह्मजायायै नमः ॐ महाफलायै नमः ॐ त्रयीमूर्तये नमः ॐ शास्त्ररूपिण्यै नमः ॐ शुम्भासुरप्रमथिन्यै नमः ॐ शुभदायै नमः ॐ सर्वात्मकायै नमः ॐ रक्तबीजनिहन्त्र्यै नमः ॐ चामुण्डायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ मुण्डकायै नमः ॐ प्रहरणायै नमः
ఓం భ్రూణలోచనమర్దనాయై నమః. ఓం సర్వదేవస్తుతాయై నమః. ఓం సౌమ్యాయై నమః. ఓం సురాసుర నమస్కృతాయై నమః. ఓం కాళరాత్ర్యై నమః. ఓం కాళాధారాయై నమః. ఓం వాగ్దేవ్యై నమః. ఓం వరారోహాయై నమః. ఓం వారాహ్యై నమః. ఓం వాలిజాసనాయై నమః. ఓం చిత్రాంబరాయై నమః. ఓం చిత్రాంగదాయై నమః. ఓం చిత్రమాల్యవిభూషితాయై నమః. ఓం కాంతాయై నమః. ఓం కామప్రదాయై నమః. ఓం వంద్యాయై నమః. ఓం రూపసౌభాగ్యదాయిన్యై నమః. ఓం శ్వేతాసనాయై నమః. ఓం నీలభుజాయై నమః. ఓం సురపూజితాయై నమః. ఓం రక్తమధ్యాయై నమః. ఓం నీలజంఘాయై నమః. ఓం చంద్రలేఖా విభూషితాయై నమః. ఓం సావిత్ర్యై నమః. ఓం సురసాయై నమః. ఓం దేవ్యై నమః. ఓం దివ్యాలంకారభూషితాయై నమః. ఓం వాగ్దేవ్యై నమః. ఓం వసుధాయై నమః. ఓం తీవ్రాయై నమః. ఓం మహాభద్రాయై నమః. ఓం భోగదాయై నమః. ఓం భారత్యై నమః. ఓం భామాయై నమః. ఓం గోవిందాయై నమః. ఓం గోమత్యై నమః. ఓం జటిలాయై నమః. ఓం వింధ్యావాసాయై నమః. ఓం చండికాయై నమః. ఓం సకల విద్యాధిదేవతాయై నమః. ఓం బ్రాహ్మ్యై నమః. ఓం బ్రహ్మజ్ఞానైక సాధనాయై నమః. ఓం సుధామూర్తయే నమః. ఓం సుభద్రాయై నమః. ఓం సురపూజితాయై నమః. ఓం సువాసిన్యై నమః. ఓం సునాసాయై నమః. ఓం వినిద్రాయై నమః. ఓం పద్మలోచనాయై నమః. ఓం విద్యారూపాయై నమః. ఓం సంసారసాగరతారిణ్యై నమః. ఓం బ్రహ్మజాయాయై నమః. ఓం మహాఫలాయై నమః. ఓం త్రయీమూర్తయే నమః. ఓం శాస్త్రరూపిణ్యై నమః. ఓం శుంభాసురప్రమథిన్యై నమః. ఓం శుభదాయై నమః. ఓం సర్వాత్మకాయై నమః. ఓం రక్తబీజనిహంత్ర్యై నమః. ఓం చాముండాయై నమః. ఓం అంబికాయై నమః. ఓం ముండకాయై నమః. ఓం ప్రహరణాయై నమః. ఓం భ్రూణలోచనమర్దనాయై నమః. ఓం సర్వదేవస్తుతాయై నమః. ఓం సౌమ్యాయై నమః. ఓం సురాసుర నమస్కృతాయై నమః. ఓం కాళరాత్ర్యై నమః. ఓం కాళాధారాయై నమః. ఓం వాగ్దేవ్యై నమః. ఓం వరారోహాయై నమః. ఓం వారాహ్యై నమః. ఓం వాలిజాసనాయై నమః. ఓం చిత్రాంబరాయై నమః. ఓం చిత్రాంగదాయై నమః. ఓం చిత్రమాల్యవిభూషితాయై నమః. ఓం కాంతాయై నమః. ఓం కామప్రదాయై నమః. ఓం వంద్యాయై నమః. ఓం రూపసౌభాగ్యదాయిన్యై నమః. ఓం శ్వేతాసనాయై నమః. ఓం నీలభుజాయై నమః. ఓం సురపూజితాయై నమః. ఓం రక్తమధ్యాయై నమః. ఓం నీలజంఘాయై నమః. ఓం నిరంజనాయై నమః. ఓం చతురానన సామ్రాజ్యాయై నమః. ఓం చతుర్వర్గఫలప్రదాయై నమః. ఓం హంసాసనాయై నమః. ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయై నమః. ఓం మాతృకాయై నమః. ఓం శక్తిరూపిణ్యై నమః. ఓం దివ్యశక్తిప్రదాయై నమః. ఓం యోగసిద్ధిప్రదాయై నమః. ఓం ప్రణవార్థస్వరూపిణ్యై నమః. ఓం జగజ్జనన్యై